जय जोहार। न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला नीरज के जय जोहार। स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा मा। तव खबर छत्तीसा के शुरुआत करथन। देवांगन समाज द्वारा संगीतमय परमेश्वरी महापुराण कथा यज्ञ के जोरदार आयोजन करे गए हे, जेमा भक्ति गंगा म डुबकी लगावत माता के महिमा के बखान सुन के हजारों के संख्या म भक्त मन अपन जीवन धन्य करे म लगे हे। धर्म नगरी तखतपुर म देवांगन समाज द्वारा कुल देवी माता परमेश्वरी के 7 दिवसीय संगीतमय परमेश्वरी महापुराण कथा यज्ञ के भव्य आयोजन नगर के हृदय स्थल जनकपुर स्थित सामाजिक भवन म करे जावत हे। ये परमेश्वरी महोत्सव म कथावाचक पंडित किशन राव द्वारा 20 बछर ले अनवरत माता परमेश्वरी के महिमा के बड़ सुंदर बखान सुन के श्रद्धालु मन अपन सुध बुध खो के मंत्रमुग्ध होवत हे। अउ ये परमेश्वरी महोत्सव म स्थानीय लोगन मन के अलावा सामाजिक दृष्टिकोण ले बिलासपुर, मुंगेली, गनियारी, अकलतरा, सेंदरी, रानीगांव, लखराम, लोफंदी, घुटकू सहित अन्य सामाजिक बंधु मन ल घलोक आमंत्रित करे गए हे। धार्मिक महोत्सव म समाज के अलावा तीनों समिति के सदस्य मन माता रानी के सेवा म निस्वार्थ भाव ले लगे हे। यही भगवान विष्णु के चालाकी से सब कथा हम जानत। अब इमन के कोनो कोई मारना चाहे, त ना, घर में न मरो, न बाहर में मरो। अससुर न काट बनाई, बघवा हो। नाखून ह औजार में है, शरीर के अंग। तो ऐसे, अउ का के? कोनो कोई मारना चाहे, त ना, घर में न मरो, न बाहर में मरो। परमेश्वरी मातेश्वरी की जय। माता परमेश्वरी ये पुराण मैं लगातार 26 वर्ष तक करत आत हूँ। और अभी तखतपुर में 20वां वर्ष ला पूरा करे जात हे। माँ परमेश्वरी पुराण इस देवांगन जाति के, इस सनातन धर्म के तहत जुड़े हे भगवान। ये परमेश्वरी पुराण माँ परमेश्वरी देवांगन जाति के कुल देवी, इष्ट देवी, एखर अलग से विधि विधान के साथ देवांगन जाति सनातन से पूजा अर्चना करत आत हे। और यही क्रम में अभी पूरा छत्तीसगढ़ भर में माता परमेश्वरी पुराण चलत आत हे। ये कार्यक्रम विगत 20 वर्ष से होता है। परमेश्वरी माता के प्रति आस्था तो हमारे काफ़ी बहुत पहले से रहिस हे, लेकिन कथा के कभी हमन श्रवण नहीं करे रहे, नहीं अपन ला एक प्रकार से कोई जानकारी नहीं रहिस हे कि कथा भी कोई है। अपन केवल बुजुर्ग के मुंह से सुनत आत रहे कि ये माता परमेश्वरी के पुराण होथे तो कथा भी होथे। तो किशन राव जी चांपा वाले जो कथाकार हैं, ओकर द्वारा अपन ला जानकारी मिलिस हे कि परमेश्वरी माता के कथा पुराण ओकर द्वारा होथे और बहुत कम खर्चा में होथे, वो अच्छे से होथे। तो हमन माता के कथा के सुने प्रति हमर आस्था जागृत होइस हे। राव जी का बुला के हमन ओकर द्वारा कथा श्रवण किए हैं। कथा श्रवण करे के पश्चात माता परमेश्वरी के प्रति हमर आस्था बहुत ज्यादा बढ़ गइस हे।